मोगाच्यानो मंगळूर दिएसएजीचो कारिझमातीक एकतार आणि पवित्र पुस्तकाचो आयोग हांनी सांगाता मेळून सोम्याच्या मेटांनी म्हणल्या देयाकाल बायबल महासंमेलन मांडून हाडलेले आम्ही जाणाव. दिएसएजीच्या बायबल आयोगातर्फेन ही गजाल सांगूंक भोव संतोष पावता आणि तुमकां ह्या संमेलनाक वक्तायाचे आपोवणे दिवंक खुशी व्हरता. हो संमेळ ह्याच फेब्रुवारीच्या 20/2, 20/3, 20/4 आणि 20/5 तारखेर सांजेर 4 तावन 8:30 पर्यंत कॉर्डेल कुलशेखरी गरजेच्या उक्त्या मैदानार चलचो आसा. प्रसिद्ध प्रसंगदार मानादिक बाप जोसेफ इडाक्टो पवित्र पुस्तका उदेशी प्रवचन दिवचो आसा. हो आसतलो संमेळ देवाच्या उतराचो, देवाचे उतर नियाळपाचो आणि त्या उतराद्वारे आमचे जिवीत उजवाडावपाचो. ह्या महान संमेलनाक सर्व बरें मागता आसतना तुमचे लागीं म्हजी विनंती ही, येया सांगाता देवाचें उतर आयकुया, देवाचें उतर नियाळया आणि देवाच्या उतरा मरिफात मागया. आमचे हाजरे मरिफात हो संमेळ महान करया. जेजू आपोयता